जय जोहार संगवारी हो, मैं रवि महिलांग अउ आप मन देखत हो राजश्री सिनेमा। त संगवारी हो, आज हमर जोगी जी के जयंती हे। त हमन गोठ बात करबो the जोगी पिक्चर के निर्माता अरविंद कुर्रे जी से अउ म्यूजिक डायरेक्टर हेमलाल चतुर्वेदी जी से। त भैया, स्वागत हे आप मन के। आज जोगी जी के जयंती हे, त आप मन छत्तीसगढ़ के दर्शक ला का कहना चाहत हो? जोगी जगाए छत्तीसगढ़ ला, गांव गांव ला शहर बनाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं अरविंद कुर्रे, राजश्री म्यूजिक सीजी। एक अद्भुत प्रतिभा के धनी, जे हमन छत्तीसगढ़ के फर्स्ट सीएम हरे, अजीत प्रमोद कुमार जोगी जी। आज ओकर जयंती हरे संगवारी हो, तो दिल से नमन हे ऐसे महान शख्सियत के। आज जयंती हरे, ओकर जन्मदिन हरे। जोगी जी एक ऐसे नाम रहिस हे जे छत्तीसगढ़ ला नाम दिलइस हे, पहचान दिलइस हे। आज हिंदुस्तान ह पूरा जानथे कि छत्तीसगढ़ का हरे। एक ऐसे राज्य हरे जहाँ साधन संपत्ति के कभी अभाव नहीं है। धान के कटोरा कहलाने वाला हमर राज्य छत्तीसगढ़ हरे, जेकर पूरा क्रेडिट जाथे हमर अजीत जोगी, हमर सियान, हमर पुरखा, ठीक है। तो हमर दिल में अभी भी जोगी जी विराजमान है, अभी भी हमर दिल में जिंदा है जोगी जी। त आओ संगवारी हो, the जोगी फिल्म के म्यूजिक डायरेक्टर से बात करथन, हेमलाल चतुर्वेदी जी से। सपना के उड़ान मा, खुला आसमान मा, बड़ जिद्दी रहे जोगी, जी गे अपन सपना ला। जय जोहार संगवारी हो, अउ छत्तीसगढ़ के सब्बो जनता ल हाथ जोड़ के प्रणाम। आज जोगी जी के जयंती हे, अउ जोगी जी एक ऐसी महान शख्सियत, जेन पूरा छत्तीसगढ़ नाम पहचान के साथ साथ आज एक, कहा जाए तो एक दर्जा दिलाए हे ऐसे राज्य जिहाँ सुख शांति हवय। तो संगवारी हो, बड़ा खुशी के बात हे अउ सब ला हार्दिक बधाई देथन आज जोगी जी के जयंती मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त अरविंद जी, आप मन फिल्म के निर्माता हो, त हमर दर्शक मन जानना चाहत हे the जोगी पिक्चर के बारे में। जोगी पिक्चर तो संगवारी हो, जोगी पिक्चर ला लेके तभी हमला साल भर हो गे मेहनत करे तभी से, तो दर्शक मन में तो उत्सुकता बने होही कि कहाँ तक पहुँचिस पिक्चर हा, का करत हे। एक साल हो गे ऑडिशन ले, ओकर दो बार हो गे ऑडिशन ले, तब कहाँ तक पहुँचिस हे नॉलेज हे। तो बिल्कुल संगवारी हो, मैं मंच के माध्यम से आप मन बताना चाहत हूँ कि हमर पिक्चर के शुरुआत हो चुके हे। फर्स्ट शेड्यूल हमन गिरौदपुरी में लगा रहे हैं। हमर पिक्चर में चार यूनिट हे, जैसे हमन के, तो हमर पिक्चर के मेन प्रोड्यूसर मनोज खरे जी, हमर म्यूजिक डायरेक्टर हेमलाल चतुर्वेदी भाई, और हमर पिक्चर के डायरेक्टर वन एंड ओनली देवेंद्र जांगड़े जी। तो कंटिन्यूटी ये सब काम में लगे हवे पिक्चर के प्रोग्रेस में का कैसे करे करके। तो अगले महीना से फाइनली हमर पिक्चर के शूट स्टार्ट होने वाला है, सेकंड शेड्यूल। फर्स्ट शेड्यूल तो हो गई कंप्लीट। त संगवारी हो, the जोगी फिल्म के सेकंड शेड्यूल स्टार्ट होने वाला है, अगले महीना में एकर शूट स्टार्ट होने वाला है। तो फाइनली मैं ये कहना चाहता हूँ संगवारी हो कि हमर जब ऑडिशन ले रहे हैं, तो ऑडिशन दो बार ले रहे हैं कि रायपुर में हो रहिस 2 दिन के ऑडिशन और एक बिलासपुर में हो रहिस ऑडिशन। ऑडिशन में जितना भी आप मन आ रहे हो, जितना भाई बहनी मन आ रहे हो ऑडिशन में, तो कई झन के सिलेक्शन होए हवे और कई झन के सिलेक्शन नहीं होए। तो ये मंच के माध्यम से आप मन ला मैं डायरेक्ट बोलना चाहता हूँ संगवारी हो, नाराज बिल्कुल नहीं होना है। जेकर सिलेक्शन भी नहीं होए, वहू मन आओ, और जेकर सिलेक्शन होए है, वहू मन आओ। हमला सब झन के जरूरत पड़ही, क्योंकि जोगी फिल्म एक बहुत बड़ा क्राउड वाला फिल्मांकन हरे, ठीक है। एकर सेकंड शेड्यूल आप मन ला बताना चाहता हूँ, अगले महीना से 15 तारीख से एकर शूटिंग स्टार्ट हो जाही। तो जे जे भाई बहनी जोगी फिल्म में काम करना है, जेकर सिलेक्शन हो रहा है या मत हो रहा है, अगर कोई नया पर्सन भी होही, जेकर ऑडिशन देवाए भी नहीं होही, अगर वो भी काम करना चाहत होही, तो बिल्कुल ये चैनल में डिस्क्रिप्शन नीचे में नंबर देवत हन, वो नंबर में अपन कॉल करो। जे जे व्यक्ति ला काम करे के इच्छा होही पिक्चर में, वो बिल्कुल आजकल में संगवारी जितना जल्दी हो सके संपर्क करहु, क्योंकि हमारा पिक्चर अगले महीने से स्टार्ट होने वाला है। और बाकी की बात हेमलाल चतुर्वेदी जी बताही। संगवारी हो, सबसे पहली बात तो ये है कि ये जो फिल्म है, पहली ऐसे फिल्म है जेन ह छत्तीसगढ़ के जनता बर बनत हे, पूरा छत्तीसगढ़ बर बनत हे। जोगी फिल्म हमार पिक्चर नो है, ये आपके फिल्म है। जी हाँ, बिल्कुल छत्तीसगढ़ के हर एक व्यक्ति के फिल्म है और छत्तीसगढ़ के हर एक व्यक्ति से अनुरोध करत हूँ, ये फिल्म में जोन इच्छा रखथे काम करे के, वो ऑडिशन के माध्यम से बहुत भाई मन आए हैं, बहन मन आए हैं, दीदी मन आए हैं। 15 मई से सेकंड शेड्यूल लगत हे, तो सब संगवारी हो, तुरंत बिना देर करे फिल्म में काम करे बर आप मन नीचे डिस्क्रिप्शन में नंबर दे हो, संपर्क करो। अब आप मन के सबके स्वागत है, काबर के पिक्चर आपके हरे, पिक्चर आपे मन बनात हो, हमर छत्तीसगढ़ के लिए, हमर छत्तीसगढ़ के पहला मुख्यमंत्री के, जोगी जी के। तो जय जोहार, सादर प्रणाम, नमस्कार।